पावर स्टार पवन सिंह के पसंद करे वाला लोग वीडियो छोड़ के मत जाइ हलो, काहे कि इतना बड़ा अपडेट लेके आइल बनी, इतना बड़ा लेके आइल बनी कि तू लोग कहबो लो जे कितना बड़ा लेके आइल बनी। सबसे पहले बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह मुंबई, पवन भैया गईले मुंबई। सही सुन लो, पवन भैया मुंबई रवाना हो गए बड़े, पांचे के नाचे आई ह। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह मुंबई काहे गइल बड़े। तो वीडियो में बनल रही। एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह जब जब मुंबई गइल बड़े तब तब गर्दा उड़ेले बड़े। बुलाए रात को मिलने आई नहीं, एगो गाना पवन सिंह का ही रहा, आई नहीं आई नहीं, वो गाना दूसरा बार जब मुंबई गइले तब आइल। पहला बार मुंबई गइले तो राजकुमार राव के जौन बा की साथे मूवी स्त्री 2 में जौन गाना आई रहे उ आइल। तो भाई पावर स्टार पवन सिंह ए बेरी मुंबई गइल बड़े। तो स्पेशल बात ई बा कि वो सबके पता होई कि 5 जनवरी के पवन भैया के जन्मदिन बा। जन्मदिन के शुभ अवसर पर अगला बार सनी लियोनी के नचौले रहे, याद बानू। तो अब की बार फिर से पावर स्टार पवन सिंह बहुत बड़ा अपडेट करे वाला बड़े, बहुत तबाही लियावे वाला बड़े, बहुत बड़ा कुछ स्टार के भी बुझाता कि बेरी मैंने बुलावे वाला कुछ लोग के मुंह बंद करे वाला बड़े। काहे कि कितना बड़ा सन जौन पवन सिंह के दिनों रात विरोध, पवन सिंह के तुम तड़ाक करे में लागल बड़ा। सो के बता दी कि भाई पवन भैया कमर कस ले बड़े, आ बर्थडे में इतना बड़का तबाही लियावे वाला बड़े, इतना बड़का जे तुनी सन के दांत लाग जाई। अब की बार जेकरा ई लागता कि पावर स्टार पवन सिंह के गाना बड़ा आवे के चाहिए, बड़ा होके चाहिए, फटाफट चैनल के सब्सक्राइब कर लो। बता दी कि हो सकता गाना ई 25 दिन पहले गइल बड़े, तो हो सकता गाना मतलब एकदम ना होला कि भोजपुरी में अभी वो कामे ना कोई नहीं, ओकरा संगे काम करे गइल बड़े पवन भैया, ठीक बा। माने भोजपुरी में पहला बार आ बॉलीवुड के हिट। तो भाई हो सकता पावर स्टार महिला जन पावर स्टार सुर म्यूजिक से वो बियाहल महिला जवन आवे वाला बा, वो गाना कि मैंने सुर म्यूजिक से ना आई, ऐसा ना आई कि पावर स्टार पवन सिंह गाना के रिकॉर्ड कर देल बड़ा। कुछ सुर म्यूजिक से कुछ हुआ है। तो वो सब कुछ चीज वीडियो में बतावे वाला नहीं है, तो ऐसे हमने नहीं बता सकत, मैटर बने के बता सकत। तो बाकी हो सकता कि मैंने सुर म्यूजिक से गाना ना आया हो। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। आप 5 तारीख के याद इंतजार करी, बहुत बड़ा अपडेट, बहुत बड़का गाना एगो आवे वाला बा पावर स्टार पवन सिंह के अंदाज में। तो मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को शेयर करी। नमस्कार।